जय जोहार संगवारी हो, आज हमन मुनगा भाजी टोरे बर चढ़त हवन। देखव, ए मेर कतका कन डिफिकल्ट हे, एमेर सरिया भी निकले हे और ये दीवाल में चढ़ना हे, ये दीवाल में चढ़ना हे। दीवाल में तो चढ़ गे हंव मैं ह, और अपन मोबाइल ला भी हाथ में लेवत हंव। ओकर बाद ई 7 इंच के चौड़ा दीवाल में चल के जा, नीचे ह लगभग 14-15 फुट नीचे हवय और एकदम ये दीवाल ह फिसलन भरे हवय, जेमा चलना मुश्किल हे, फिर भी धीरे-धीरे चलत हंव। और ये आ गे हन हमन के छोटे से बाथरूम के छत ऊपर। इही मर मुनगा भाजी फूल उल्होए हवय, मस्त उल्हुआ उल्हुआ तोड़ना हे। और मुनगा भाजी में बहुत सारा कीड़ा भी लगे हे, तो ओला देख के तोड़ना हे। अच्छा अच्छा ला एदे तोड़त हवं, बढ़िया हरा हरा ला। ओकर बाद तोड़ तोड़ के ऊपर नीचे ला देखत हवं, फिर ज़्यादा होए के बाद म यहाँ पर खाल्हे म ईंटा के ऊपर म सब ला रखत जात हवं, काबर कि एक हाथ म मोबाइल रखे हवं अउ एक हाथ म भाजी ला मुनगा के टोरत हवं। संगवारी हो, मुनगा के भाजी ह अलकर सुंदर लागथे। आप मन ला कइसे लागथे मुनगा भाजी ह, कमेंट म जरूर बताहू। जय।